हीरो बने हम हीरो बने वाला बानी और हम हीरो की हीरोइन। का प्रतिमा है जो का बैठल बड़ो का करी जी अभी न खानी तो सब खिया पिया के बुच्चे के क्लास भेजनी हां का बनौले रहलु है बरा का बननी सब्जी चावल न बनी रो सबके तो दाल मकैला ऐसा ना बननी हां। अरे दाल पसंद ह तब ना निक ना लागेला त का करी छोड़े के मन न मत लियो। हां तो फिर समझ जाई हम का कहता नहीं सियान हो गई शादी बियाह कर दिए अपन घर दुआरे ठीक बा प्रतिमा जगन अपन इज्जत अपने हाथ में बच जाई जगन कहत रु हम अच्छा चली खाए खाना खाई बुझा दादाजी सन बतिया लगे नहीं बैठ के प्रतिमा न खूब अरे का कहीं घर के बड़ाई घर की नीमन का ननद के पूछेली कितना मानेली जानेली जितना हम मानेली अपना बहन के वो अपना ननद के खूब देखो ना और राकेश अपना बहिनिया के कितना माने न एगो हमरा घरे रहल सन कि एकदम उपजिया के ध देल सन तेहू का एकदम बदरी कोइले बड़ तनी उठा के घरवा में ध दी का हम सोचने कि घाम लगी लेकिन घाम लाके कोनो सुखाइल नहीं खे घर में उठा के ले जाके ध दी बल्कि एकरा से बढ़िया बाकी बुजान आजा गोदी पता बा तारा खातिर न गइल हनी बाजार लेके चॉकलेट ना खरीद के ली पता बा ते कल चॉकलेट दे रहे चॉकलेट खइले रहो ना बड़का डायरी मिल्क 80 रुपया वाला हैं जा मम्मी के बुला के लाओ जा का जी ए भौजी अगर का हो गेल बोला अपन माई के लाओ ना हमरा के लगले चिन्हबे ना करेले तू बैठ जा बैठ भौजी भैया कहाँ बड़न का जनी वहां के तो कहां तक गए नहीं है जाते नहीं भौजी ना स्कूल ठीक बा जाई बढ़िया से हम स्कूल में बढ़िया ने पढ़े नहीं लिखे नहीं पूछे थी ठीक बा लंच ले ले ना से एगो हाथ जोड़ी बे कोनो गलती ऐसा ना करम ना तो जा अरे भौजी हमरा पर भरोसा नहीं किए हम बाहर ओरे पे भरोसा तब ना भेजता नहीं जा जी पढ़े ने तो भरोसा नहीं तो पढ़े खातिर भेजती जा बताई ठीक बा भौजी जाती ना कुछ भी कहा बड़ी सुंदर लागत है कहां काला गोली बे चेहरा में ठीक बा भौजी हम जाती ना ठीक गोल लागत है खुश रही भैया के कह दिए प्रणाम करके गोल लेनी भैया तो हटले नहीं कितना ननद बढ़िया बड़ी संस्कारी एकदम सीखताड़ी ना कोनो काम में एकदम पूरा गोड़ हाथ लागे के एकदम बढ़िया से कुछ भी कह भैया के अपन इतना माने ली कहाँ गइल बड़ी अभी तक कहली ना हमर करेजा डार्लिंग केने से यहाँ ना केने से ना को इंतजार करे को दली अइली ना अभी तक का करत ताड़ी अरे हमारे यहाँ जिया एकदम करकराता आ गेलू हाय हाय अरे मन कोई बात नहीं नेने आवा ना गलिया में केबा करे जा इतना लेट काहे कर दिला हरू जानतड़ा पता ना हम अपन माइंड में कदम का दिन भर सोचत रहे ना जब जब घर से निकलेला ना तो लागेला कि एगो मंदिर में से निकलत तनी सच्ची कहीं ना सोचलू कि हम जा तनी गलत जगह पागल हो का नहीं ना सोचलाई हम तो सोचले कि हम अपन जान बीजू जातनी ना अच्छा एगो बात बताओ जान बोलो जान तोड़ा हमार भैया भौजी ना हमरा से इतना प्यार करेलन जा उ लोग पता ना हमरा के कभी तू धोखा ना देबा का तारा हमारा विश्वास नहीं है विश्वास तो बात है लेकिन विश्वास से कल तो बहुत बड़ के तू खेलाते कब क्षण भर में मतलब कि एगो तू कहानी में सुन लो वो एगो हकीकत में बाड़ू इतना दिन से बाड़ू देखो कुछ करियो लेकिन हमरा के कबो धोखा मत दिया तारे का अपन सीने से साट के रखम करे जा ठीक बा तोहरा को वो दिन भी हम आई लव कहनी प्रपोज कहनी पता ना तू इतना हमरा के लाइन मारत रहा 1 साल से पहली बार ऐसा लड़का के देख लेबे कि जाना तोड़ा तारा अंदर का चीज के खूबी बा कि तू ना मतलब हमारा नजर में जितना लड़का बसन जितना कि हम सुन ले बनी सबने से तू हट के बाड़ा का कैसे मतलब यही कि कुछ सबसे अच्छा तो तार मुझे लगे मुझे पता फीदा बहुत हम मर्द है ना जी शाम मुझे ना तब का और ऐसे भी हीरो बने हम हीरो बने वाला बानी हीरो बने वाला बानी और हम हीरो की हीरोइन ठीक बा चलेगा चले अच्छा पता बा टाइम कितना होता है मोबाइल में देख के बताओ तो ये करे जा 11 बज गए 11 बज गई का हो गई ए भगवान 11 बज के हमारे स्कूल तो भग जात नहीं ठीक बा बाय बाय ये जान फिर कब मिलबू बाद में मिलम बाय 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 ए करे जा फोफी अरे कम से कम बता तो टाइम आवा हमारे के हमार करे जा हमार नल के फुल झरी अरे कब मिलबू
लगता है अकेला ही बिताए के पड़ी जिंदगी का रे। ई जवानी में पानी बिछल तो वो हाहाकार मारता। प्रणाम भैया। अरे बुचिया, अरे बुचिया सोचत रहनी कि तोर बियाह हो जी तो घर के उठा देती। अच्छा मतलब पक्का के घर बनाए के कहत रहा ना। हाँ रे बहन, का करी देखत है ना हमनी के गरीबी में कैसे जियत नहीं जा, आ तोरा के पढ़ावत लिखावत बनी। बैठा भैया बैठा, या बैठ जा, तू यहाँ पर नीचे बैठ जाते हैं। क्या रे बहन बोले बड़ा तू खुश लागत तरी, का बात है? पता बा भैया आज संडे होते ना, बंद बाते स्कूल, ऐसे सोचनी थोड़ा सा घरे भैया के साथ बैठ के कुछ बतिया ली। अरे मेरी छोटी गुड़िया, अरे मेरी बहना, तू बोल जाना तो तोरा के का चाहिए बोल ना। सच्ची में भैया जो मांगा मुँह देबा। जानते हो भैया हमरा ना कुछ चाहिए ना, बस तारा भौजी के प्यार चाहिए। अरे ठीक बा रे बहनिया, प्यार तो ठीक है वो भैया, लेकिन हमार बियाह करवा देते जाए तो बड़ी अच्छा हो जाए। बियावा? हाँ पता बा भैया। अरे बहनिया तू का कहता रे, तोर अभी उम्र छोट बाटे, अभी तोर बचपना से अभी तोर सयान नहीं खी, तोर उम्र नहीं खे भइल। भैया सियान नहीं के तू हो ना, कहाँ उतना दूर के तू सोचेला। जानते हो भैया हमार दोस्त भी है ना ज्योतिया, बिया ओकर शादी हो गई, ओकर 1.5 साल के लड़का हो गइल बिया, लेकिन दूसर घर के, हमनी घर के ना जब तक ले उम्र ना हो जाला 18 साल तब तक ले बियाह ना होला। तो वो तो भैया हमारा से कम एज के रहे तो अभी ओकर बियाह हो गइल। तो दूसरा के दाज ले ले तू। होते जगह लड़को बाटे। ठीक बा लड़का बाटे, ओके हम मानता नहीं, लेकिन उम्र नहीं के भइल। जब तक ले हम जानते रही ना तोर भाई के बियाह भइल है 25 साल उम्र पर। हां बाग भैया जा, हम तारा से बात ना करो। अरे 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 हमार बहन फूल जैसे काहे खिसिया गेलू? ए कची बियाह करबू? ठीक बा होई, जा तू अपना भाभी से पूछ लिहा, अब बियाह तो हो जाई, लेकिन अबे ना वादा करे पड़ी अपना भाई से। कची के वादा? पढ़ लिख ले तब करब बियाह, ठीक बा? ठीक बा भैया। हाँ हम जाते तनी कुछ ले आवे के बेटा, सब्जी तिया ना। ठीक बा। भौजी के तो पटाई के हमार बाएं हाथ के खेलत। भौजी भौजी का हो चिल्ला? आओ ना भौजी, तू घर में दिन भर घुसल रही, देखो तो कितना मड़िया धूप निकलल बती ना कि चटाई बिछा के बहरी लेटेला। हाँ सब कोई। अच्छा पता बा भौजी, जानते हो हाँ। आज ना भैया से ना हम अपन बियाह के बात करत रही। आई हे भगवान जी, अभी मैंने खिलावे का मन कर देलस का, बतावा ना। बाग भौजी जान तड़ू, उ जो हमर ज्योतिया दोस्त रहे ना जेकरा जोरे हम घूमत रही, ओकर 1.5 साल के लड़के हो गइल, ओकर बियाह कोइए हो गइल। अरे तो कनी के गरीब घर के रहीसन, ठीक बा, कैसे तनी मनी दे ओके लड़का से बियाह हो गइल, शादी बियाह तोहरो के जैसने तैसने से कर देवल जी बियाह, ओकनी के पढ़त लिखत ना रही। लड़के बड़ी अच्छा बा, कुछ करे के सोचत है कि तू हमनी के नाम रोशन करबू, आ तू बियाह के चक्कर में पड़ गइल बड़ू। ठीक बा भौजी। अयो दादा, हई बेटिया के देखो, हमनी के अपन बाप मैसा के सामने अपन बियाह शादी के बात ना बतियावन जाई। देखो ना हमनी के सामने का कहत है कि हमार बियाह कर द, बियाह कर द, कोनो बहका साका नहीं खसन देले। और आजकल के उम्र बाटे दादा, बियाह शादी कइए देती तो ठीक है रही।